कि हमके अपन दास बनाला विनती करी हजार तोहर चरण के धूल से मैया बनी तकदीर हमार। एगो बड़ा ही प्यारा भाव बा। नवरात्रि में देखल जाला कि लोग माई के मूर्ति के 9 दिन बड़ा पूजा करेले। आज जब माई चल जाली तो हर भक्त हर बेटा माई खातिर बड़ा तरसेला कि माई और कुछ दिन रह जाती, लेकिन माई तो माई होली, चाहे दुर्गा माई होखस चाहे आपन माई होखस। एगो बड़ा प्यारा भाव बा भैया कि केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी ये कहीं होली महतारी। आज के समय में इतना भाग दौड़ के जिंदगी हो गई बा, कुछ ना चाहिए, ना बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। जेकरा के पैसा रुपया बा तनी मनी कमा लेता, 1 लाख 2 लाख 5 लाख करोड़ रुपया ओकरा घमंड हो जाता कि हम सब दुनिया खरीद ले। पैसा बरुआ के 10 लोग भाई कहे वाला मिल जाई, 10 लोग चाचा कहे वाला मिल जाई, लेकिन एगो ही ऐसा रिश्ता बा जौन पैसा रुपया गहना गुड़िया से ना खरीदा सकेला, ऊ होले अपन माई। कि केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी ये कहीं हो खेली महतारी। अरे पुतावा कपुत भले हो, अरे जीवा के गाई हो खेले कि माई मटियों के हो खेले कमाई हो खेले, माई मटियों के हो खेले कमाई हो खेले। केहू दुनिया में कतनो दुलारी बाकी ये कहीं हो खेली महतारी। अरे पुतावा का पुत भले होई, जीवा के गाई हो खेले। पुतावा का पुत भले माई मटियों के हो खेले कमाई हो खेले, माई मटियों के हो खेले कमाई हो खेले।
मैं जाइनी हाँ तो मंत्री जी बतावत रही कि धाम ऋषियों का धाम है। तो माई के तो भगवान भी पूजले बाड़े, हम पूजनी तक का पूजनी, पूजले देवता महान बा। श्री रामचंद्र जी एगो माई के जुबान पर अपन राज काज पाठ सब छोड़ के जंगल में चल गई, वो 14 साल खातिर। अरे एक करे चरनिया में बस चारों धाम हो, एही के पूजले कन्हैया श्री राम हो। हरि एक करे चरनिया में बस चारों धाम हो, एही के पूजले कन्हैया श्री राम हो। एक बात आप लोग देखले हो, जब कभी भी चोट लागेला ना तो पहिलका वर्ड आवेला आहिरे माई, आहिरे बाप ना आवे, माइये पहले आवेला। तो दुख में ओढ़ावे आंसू या चारा, तो हेनु दवाई हो खेले। दुख में ओढ़ावे आंसू आचारा, तो हेनु दवाई हो खेले। माई माटियों के हो खेले, तो माई हो